रोगी भतार हमार सवांग हमारा मिलन बहंगवा के रोगी भतार हमारा मिलन बहंगवा के रोगी चैत में सजिया के सुख कैसे भोगी चैत में सजिया के सुख कैसे भोगी सवांग हमार भतार हमारा मिलन बखौरा के रोगी सवांग हमारा मिलन बखौरा के रोगी। अरे दिया हो दिया अरे हिलनो हो मोय बोले वाला बीमारी करे धरे न भई दादा क्या बात है अरे हिलावा हिलावा भाई देखा का करत हो अरे दादा हो दादा दिया दिया हम बानी जोश में बीमार बाड़े तोता कबले उपास रही चिड़िया के खोता हम बानी जोश में बीमार बाड़े तोता कबले उपास रही चिड़िया के खोता एकर नीमन बाटे माठी पर के जोगी है एकर नीमन माठी पर के जोगी भतार हमार सवांग हमारा मिलन हेपेटाइटिस के रोगी भतार हमारा मिलन जॉन्डिस के रोगी। अरे जय हो बेदर्दी जी क्या बात है सुहता जड़ी रोज पिया टमाठा सूख के भाईल बाट मकई के ढाठा सुहता जड़ी रोज पिया तावे माठा सूख के भाईल बाट मकई के ढाठा कैसे बोगी है पहले बताई जने का खींच कैसे बोगी भतार हमार सवांग हमारा मिलल हेपेटाइटिस के रोगी सवांग हमारा मिलल हिस्टीरिया के रोगी। ए सखी का कहीं हो ऐसन मरद मिल गइल बा जितना बोल में बीमारी होला सब ओकरा में जितना कुकुर सन में बीमारी होला सब ओकरा में बा मन तो करता कि ओकरा के बालक में ले जाके को भैंसा वाला सुई मारवा दी अन्ना तो पुराना हॉस्पिटल में ले जाके ओकरा के कोई बढ़िया डॉक्टर से देखाई अपनो ऑपरेशन करानी। पिया परदेसी सुख के भइल बाड़े लकड़ी हमर जवानी पपर टाटे फेफरी पिया परदेसी सुख के भइल बाड़े लकड़ी हमर जवानी पपर टाटे फेफरी बोल के सारी मिलन कैसे होगी है बोल के सारी मिलन कैसे होगी सवांग हमार भतार हमारा मिलल बा खौरा के रोगी भतार हमारा मिलल बा जॉन्डिस के रोगी चैत में सजिया के सुख कैसे भोगी है चैत में सजिया के सुख कैसे भोगी भतार हमार सवांग हमारा मिलल बहंगवा